हमने से केहू बहरी ना है केहू ना हमहू गवनी अभियो गावत नहीं घट घट में बसे श्री राम हाय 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 घट घट में बसे श्री राम मन अनजान है तो बुझले जे गुलामे अली आ गइल हमरा बड़ा निक लगवे फिरोज हम तो जनवे जे गुलाम अली हवे बाकी बाद में जब आ गइले अपना स्तर पर तक करे जो हो सियरा हम जान के नहीं ये अपना स्तर पर आ गइले एक आध गो बात बड़ा निमन लगल है कटाक्ष मधुरे होके के चाहे ये है दुगोला के कटाक्ष का हो ऐसा नहीं होला जैसे हम ना कहे जे हम बुझाई जे फरवी में ठीक कर तब कहले है जे नाही रवा गदो हम ठकाई तो कौन बात नहीं हम आदमी हई गदा हम काहे के ठकाई और सुंदर जवानी बिया तनी रौरा में ठका लेती अभी नया बनी रहुआ अब हम जानवर में काहे के ठकावे जाए जी हमरा गायत्री बाबा कहले जे कुंवर जी चाहले जे गायत्री ठाकुर बन जाए देखी प्रयास कइल जाए अपना से बढ़ के नकल कइल जाला कि हम हो जइते अनुश्रवण कइल खराब ना हो ना जी बाकी हो जाए जा तब ना वो चल गइले रउवा कहिया ले जाए हमहू जाई 7 दिन में हम जाई कहिए शनिचर इतवार सोमवार मंगल बुध बीएफए सुख 7 दिन में हां बाकी हम जाई त तहरा लेके जाई समय लेके हम जाई हमरा गायत्री बाबा कहले जे कुंवर जी चाहले जे गायत्री ठाकुर बन जाए देखी प्रयास कइल जाए अपना से बढ़ के नकल कइल जाला कि हम हो जइते अनुश्रवण कइल खराब ना हो ना जी बाकी हो जाए जा तब ना वो चल गइले रउवा कहिया ले जाए हमहू जाई 7 दिन में हम जाई कहिए शनिचर इतवार सोमवार मंगल बुध बीएफए सुख 7 दिन में हां बाकी हम जाई त तहरा लेके जाई समय लेके हम जाई बाबा रो फरहादा के बनी नु गोल लगनी है 500 रुपया के पुरस्कार हमरा गुठौला के प्रधान जी हमरा के बार-बार प्रणाम बा वहां के हार्दिक अभिनंदन शुभकामना बा जाई हम 7 दिन में जाई बाकी सिकंदर भाई हम इनका के लेके जाई काहे से कि हम तो गोलाव जाके कर सके ये रही है तब नहीं का हमरो चली हां लाई ह गायत्री ठाकुर के दादा गवले सिंहासन ठाकुर कि नदिया किनारे हमरो गांव हम खुदरा दिन दे अच्छा कौन बात ना 500 मिल गई त हमरा खातिर ठीक है ना बा रही हम दे दी खुदरा लगल हम दिन देता हो जाता था कहे से कि हमार समझियो रहा पैसा का ताके ले से एक को में दू जना कली लागल बा हम एक को में दू जना हां ढेरे खर्चा में डाल देला से मुखिया जी के पागल औ तो कहत रे ओकर समाजी ताकत आलो हमार समाजी ताके ले इलोआ के मुद ले ले उलोआ के फोड़ ले ले बा हमार समाजी लो ताकत रुपया देता नहीं है तो इलो अपना के फोड़ के बैठल बा अनिल के देखने अपना के भड़का ले बा हां न रही न देखी लो हां रहे थे जी हम ठीक बा 500 रुपया में तहर लो 1 2 आ डांसर कलका 3 अमर कवि जी के भी में रहे बहुत बहुत धन्यवाद केर नदिया किनारे हमरो गांव कान्हा देखले एकरे के पवन सिंह गवले हां कच कच मारो तारिया पियर फराक वो कहनी कुछ हमने से केहू बहरी ना है केहू ना हमहू गवनी अभियो गावत नहीं घट घट में बसे श्री राम हाय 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 घट घट में
जाए मत, 1 मिनट 1 सेकंड रुक जाए। पहले हम शिवपुर, फरहदा, गजियापुर, लफूसपुर, दुर्गटोला, गजियापुर, ये सब वही गांव के हम ब्यासी शुरुआत कैले हैं। हाँ जी। आज फरहदा से बाबा हमारा आयल बनी 1500 रुपया पुरस्कार देनी। जय लक्ष्मी। बबुआ के मुंडन में कहीं बाझलो रह तो हमने क्या बार बार प्रणाम तनी ध्यान दे के रह के बाप अच्छा के गोइल बा कैसे आई और इते फैला देता लो जब केहू आवे केहू खोजे तीर्थ मारो केहू तपस्या करो केहू तीर्थ पे खोजेला केहू व्रत क के आ केहू तपस्या क के खोजेला हां आ केहू के भेटैले करत दान मना न जाने केहू के भेटैले करत दान मना ढेर डांट चला ले हमनियो कर मौजल है जा तू आगा से डांट चलेब तो हम पाछा से चला गलती कने है जी हम एगो शब्द हलुक ना बोलो ना जी पीछे तू आगा का हम नाचे के काम नाम न करो तू आगा का नाम लगल ला तू आगा से कहत रहे हम पीछे पीछे रह कुंवर जी के अब कहते नहीं जी हम कुंवर जी के पीछे पीछे रहो का है भाई तब पीछे ही पीछे रही तो काहे कबो कबो आगो पाछा हो काहे जब आगा पाछा हो खबो तब नु हमरो मजा लेती खाली तू पछे पछे रहबो त आनंद ना मिले आनंद मिले को जब आगा पाछा आई जाई दोनों ओर से जी हाँ दोनों ओर से हिलेला तब मजा मिलेला हाँ जी एक तरफा है ना हिले मौका मजा ना बाल खोजे राना मामे अरावनो मरना मामे सब खोजले बा हाँ जी बाली रन में खोजले कि काहे हमरा के मरनी है का हम गलती कइले रही कबूतरवा संग ठीक हमरा ना लग रहे कारण कौन नाथ महिमारा मैं बैरी सुग्रीव ही प्यारा बाल खोजे ले बताई तो बतौले ले जे है गलती तू कइला है इससे मरले बानी आ रावणो खोजले जब मरण भई तो राम पहुंचले उनका सामने आ कहले जे रावण जी कहले जे महाप्रभु हम तो तर गइनी कुंभकर्ण कहले जे नर ना हमें नारायण हमें हमर भाई रहे बाकी देखनी कि बेटा खानदान कुल मरा गई अगर हम समझौता कर लेता नहीं तो हमारे के लोग जन्म भर गाड़ी दी ही ना समझौता करो जब नारायण है तो रौरे हाथे तर गनी हम जाए हाँ बाली खोजे रानवा में रावण मरनवा में अल्लाह को जब ढोढ़ी में बांध ओना न जा एगो बात परदेसी जी कनी है जे मुर्गी भोजपुरी में होखबे ना करे होला होला मुर्गी का हो रवाजन स्वरलिपि पहले करत रहे उहे हम मुर्गी उहे हां तो स्वरलिपि करता नहीं हनी ऊपर से जाके नीचे आके उहे हम मुर्गी हां एक कंपन जन करते स्वर में एकरे के कहल जाला मुर्गी
बाकी खैर कोनो बात ना हाँ रवा जतना बुझाता होता ना कहता नहीं हाँ जी हमर नचनिया के देख लेल बनी का हाँ हम जाननी जब बात का बा हाँ टीवी में कुछ चैनल में आई बाय कर हाँ जी उल्टी चित पलटी मारल हाँ। यही सरवा भड़कल बने पड़े भड़कल से। बने। के कर मुर्गी उर्गी के शिकायत कर दीजिए कर वैल्यू ना रहे हम जान जी महाराज छपरा 6 प्रकार गुणकारी रे छपरा 6 प्रकार गुणकारी रवा में बेसी है एगो हमनी के 5 प्रकार है जा और ओरा 6 प्रकार है हाँ जी गलती ना न कनी है ना ना रवा में एगो बेसी गुण है गनिका रहा बाबू माननीय हमरा करियाज बाबा बहुत बहुत रुपया पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन शुभकामना बा हाँ हमारे मित्र भलो जी तो गनिका खोजली सुगावा में द्रौपदी खोजली लुगावा में कौन द्रौपदी खोजली पहले तक तो घमंड रहे कि हमारे 5 गो मर्द बड़ी सब 10,000 हाथी के बलबा भीम के लगे जब मर्दा ना खड़ा भइले सब तब हाथ उठा के सिलेंडर बोली कि नारायण अब तो बुझाते कि इज्जतिए हमर जाई गनिका खोजली सुगावा में द्रौपदी खोजली लुगावा में सेवरी खोजली जंगल सुनसान सोना न जाना खोजली जंगल हम खोजली गिरी खोजले भाजन में गिरी खोजले भजन में परदुमन खोजले गजन में भजन करत खा के नारायण के ना खोजे जब देह के गजन होखे लगे ले तब लागे लोग कहे हे भगवान हे भगवान तू ही बाड़ा हे भगवान अब तू ही बाड़ तेरे पहले ही से काम ना लगौले रहा भगवान तारे के दुख देबे ना करे त गिरी खोजले भजन में परदुमन खोजले गजन में अकोरे खोजले करत खानी गान खोजले करत खानी गान हमर परम आदरणीय शिष्य आरा से ही आयल बड़ो कवि जी नाम बा वाह असली तो घर पद्मिनिया है बाकी आरा में भी घर बा मिठाई के खोआ के छेना के पनीर के दुकान बा जगहिया के नाम जदुवंशी नगर है जी जी जदुवंशी नगर में 4 लाइन ओवर ब्रिज के लगे नीचे आई हमरा वो बात आज तक भुलाई लेना कवन जी हमारे यहाँ के दुगोला रहे कोलकाता में शाम बाजार हाँ तो हमने के भैया हो 8 आदमी बानी जा आ टैक्सी वाला कहे बाबा कि 600 रुपया ले 6 आदमी बैठाई बैठाई हाँ आदमी हो जाता नहीं जा दोनों टाइम के 12 आदमी ना 16 आदमी हाँ भैया 3 गो गाड़ी करब जा हाँ तो हमने के व्यवस्था गड़बड़ा जाए हाँ जी चलो टराम में हाँ टराम धली जा चलो टराम में चढ़ के नहीं जा हाँ बहुत भीड़ रहे बहुत खचाखच नया बड़े नवही में बड़े हाँ हमने के तक केहू गुदुरइबो करी नु तई तनी मनी करे में ना आया सुरमुराई आ इनका मत तनी मनी अंगुरियों से टर्च हो जाई पटक देनी ओ जाएगो मैडम जी अपन बैग उग लेके ड्यूटी के टाइम रहे हाँ अगवे बाड़ी आ पाछा से ही है बाड़े टटरमवा जल्दी ब्रेक ले ले सो हाँ जाने जे सिखचा ऊपर के धइले बड़े हाँ आ भीड़ भइल बिया हाँ जब टराम के ब्रेक लागे तलेंकर बुढ़िया ओकर पर शॉट जा 7-8 हाला जा सटल है इनकर मन तो दूसरा किस्म के हो गई रोवा खोल बाकी मैडम कहते हो यहाँ पैर रखने का किसी का जगह नहीं है ये तुम बीच में किसको खड़ा कर दिया खड़ा कर दिया
बेशरम गंदा आदमी या किसी को पैर रखने का जगह नहीं है। हाँ आई बीच में तुम किसको खड़ा कर दिया? करते अरे फिर कहो प्रसंग भी तो जरूरी बा, बाकी शहर सहारा था।